खुला देता यूट्यूब पर सभा के गाड़ी, सभा के गाड़ी देता सभा के गाड़ी। खुला देता यूट्यूब पर सभा के गाड़ी, एक सुना ले तो बालो कौनो अधिकारी। डर तो नइखे बड़ी बहसल बा बड़ी सहकल बा। बोले लागो तावे खूबे सनासन बावे एगो सारावा करे जी नंबर 1। बोले लागो तावे खूबे सनासन बावे एगो सारावा करे जी नंबर 1। म्यूजिक बाय अयान बाबू पंडितपुरा। करे जी नंबर 1, करे जी नंबर 1। अंतराया अक्षरा चाहे हो अमर पाली, लागेला उतारे उतरो ढवे पसाड़ी। अरे सबके गरिया होता हो। अंतराया अक्षरा चाहे हो अमर पाली, लागता उतारे उतरो ढवे पसाड़ी। पैसा कमा के बड़ी चहकल बा बड़ी बहसल बा। बोले लागो तावे खूबे सनासन बावे एगो सारावा करे जी नंबर 1। बोले लागो तावे खूबे सनासन बावे एगो